असलम दोस्तो अॼु तव्हांखे तकरार ड्रामे जी पूरी नई अपडेट ॾींदासीं इन वीडियो में इन खे आख़िरि ताईं ॾिसो हिकिड़ी ख़ासि तव्हांखे ॻाल्हि सदौरे यानी अस क़ैशी जे बारे में शेर अली बारे में ॿुधाईंदासीं नवाब ख़ान जे लाइ नई ख़दकेर खोटण वारो आहे नवाब ख़ान जो एंड थींदो अॻिते हरी शेर अली जो जेको आहे नवाब ख़ान जे लाइ वेंदे वेंदे असद एसे जो

काॾे न वेंदो उनखां पोइ हेॾे होॾे वारे असदु कुर्शि खे करे सघनि था ऐं नवाब ख़ान जे लाइ ए सी चओ असदु कुझु न कुझु खॾु खोटिरे ऐं उनजे तो के केसि मथां मड़े वेंदे वेंदे उहो ॻोठ वारनि हक़ जी रांदि करे वेंदो सजावल ख़ान जे मथां बि कोन को थोरो कयूं वेंदो अहिड़े हिसाब सां दोस्तो जेका खून कराया नवाब ख़ान उहो एस असदु ए सी

हाणे हीअ कोशिशि कंदा त भक्त खे निपटायूं ऐं भक्तु भावल खे भड़काए हथियारु हथियारनि में बारूद भरे छॾियो अथई भली कूड़ो ई बारूदु हुजे लेकिन भरियो त अथई न अहिड़े हिसाब सां इन्हनि जो टाकिरो थियण वारो आहे लेकिन भक्त निभाॻो इहो ऊठि सम्झ ई कोन्ह थो उनखे राणी बि सम्झाईंदी तूं ठाह कर लेकिन क ठाह मूड में ई न आहे भाउल भक्तु ऐं हिसाब सां सा, दोस्तो अॻिते तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त खान जी बि वापसी थियण जीअं हू ईंदो त पहिरियों वञी मिलंदो शेर अली सां जेका शेर अली कमु कया आहिनि या न कया आहिनि